बिपत के संगी कोनो नइये गुरु, बिपत के संगी कोनो नइये गा। एही बेरिया मा होय। Welcome bank CG news. संगवारी हो, दिसंबर के पावन महीना लग चुके, जैसे आप सब मन जानत हव। बाबा जी के महिमा तो जगह जगह खैर पंथी नृत्य और पंथी गाना तो आप मन सुनहा ही। तो साथ ही संगवारी हो, आज हम अपन चैनल सीजी न्यूज प्रेजेंट करत हन एक ऐसी ही पंथी गायक और कहे जाए छत्तीसगढ़ी लोकगीत में बहुत ही महारत हासिल कर चुके हैं और बहुत ही ट्रेंड में रहिथे एकर गाना ह। हाल ही में एक गाना आया है पंथी गाना, जो बहुत ही ज़्यादा सुपर डुपर हिट होवत हे। तो संगवारी, आज हमारे साथ है सतवंत सिंह टंडन, अपन गीत संगीत के सफर ला बताए बर। भैया जी, सबसे पहले तो आप मन से हम यही जानना चाहबोन कि आप मन ये गीत संगीत के जो सफर ला कैसे टाइप में शुरू करे, इतना ज़्यादा आज कहे जाए तो छत्तीसगढ़ में वायरल होवत हे अपन के गाना, एकर बारे में बताओ ना हमारे दर्शक मन ला। मैं वैसे स्कूल लाइफ से ही गाना गाता हूँ। और बाकी ये शौकिया तौर पे हमर बहुत झन साथी मन के साथ मिलिस, जेकर जरिए से मंच में गाए बर और कुछ कुछ ऐसे एल्बम में गाए बर चालू करेन। और आज हमर बहुत दिन बाद एक ऐसे गीत कायाखंडी भजन बिपत के संगी कोनो नहीं है, हाँ, ये बहुत ये गीत आज वायरल होवत है। तो हमला बहुत अच्छा लगत है, बहुत खुशी के बात हरे कि बहुत दिन के संघर्ष के बाद हमर ये गीत ह आज सबो जनता मन के बीच में पहुंचत है। बहुत बढ़िया भैया। भैया जी, आप मन से जानना चाहबोन, आप मन कितना एज की उम्र से गीत संगीत के सफर ला शुरू कर दे हो? कौन सा रहिस पहला एल्बम, हमर दर्शक मन ला भी बताओ ना। पहला एल्बम तो इसे मैं कैसेट के ज़माना में एक आध दो ठन गीत गाए रहे हूँ, लेकिन वो ओतेक फेमस नहीं हो पाइस। और अभी बिपत के संगी ही एक ऐसा मोर गाना हरे, सही बात। जेन अभी वायरल होवत है। बहुत बढ़िया सर। सर, आप मन के जो मेन गाना भी जो बताए बिपत के संगी, गाना के जर्नी के बारे में हम जानना चाहबोन, ये गाना कैसे बनाए, कैसे रहिस सफर, का करिस, एकर बारे में हमला बताओ, कैसे दिमाग में आइस आप मन के? देखो कि हमर जो साथी है, हमर एक टीम है, आदरणीय मुक्कू माही जी, अरे वाह। और ये जो चैनल के मालिक है, सीजी फोक रंग के मालिक प्रदीप देवांगन जी, और मैं, हमन तीनों साथ में मिल के ये गाना के रचना करे बर बैठेन। और भाई मन बोलिस कि आज के जनरेशन के हिसाब से कायाखंडी भजन जो है वो नदात है, तो एला एक नया रूप दे के बाबा जी के अभी जयंती के अवसर है, तो क्यों न एला पंथी गीत के तौर पे एक कायाखंडी भजन ला रचे जाए। तो ये गीत ला फिर लिखे के प्रयास करेन और एमा हम सफल भी हो गेन। अच्छा भैया, हम गाना सुनना चाहबोन, काबर गाना बहुत ही ज़्यादा वायरल होवत हे, कहे जाए तो आप मन के नाम ला भी नया दौर के यंग कहे जाए तो लड़का मन के दिल में जगह भी बना दिस, तो गाना थोड़ा सुना के हमर दर्शक लोग भी बता दी। ठीक। बिपत के संगी कोनो नइये बाबा, बिपत के संगी कोनो नइये गा। बिपत के संगी कोनो नइये गुरु, बिपत के संगी कोनो नइये गा। एही बेरिया मा होइहा हो सहाय, बिपत के साथी कोनो नइये गा। एही बेरिया मा होइहा हो सहाय, बिपत के साथी कोनो नइये गा। बहुत बढ़िया भैया। भैया, एक अंतरा भी थोड़ा गा के सुना देते, काबर ये गाना बहुत ज़्यादा सुपर डुपर हिट होवत है ना। अच्छा। जांगरी टोरी टोरी पूंजी ला कमायो गा, पूंजी ला कमायो। माया बजरिया मा जीवन ला गवायो गा, जीवन ला गवायो। जांगरी टोरी टोरी पूंजी ला कमायो गा, पूंजी ला कमायो। माया बजरिया मा जीवन ला गवायो गा, जीवन ला गवायो। आए मौका मा माटी होई जाए, बिपत के संगी कोनो नइये गा। एही बेरिया मा होइहा हो सहाय, बिपत के साथी कोनो नइये गा। ये गाना कौन लिखे रहिस, एकर बारे में बतान। ये गाना के रचना वैसे बहुत पुराना रचना हरे, लेकिन एला नया तरीका से हमन एला लिखे हन अभी, और नया तरीका से ही एला प्रस्तुत करे गए हन। अभी हमर जस्ट, हमर सीजी फोक रंग चैनल में अभी डलिस हे नया गीत, तोला वंदना हे हो, गुरु घासी बाबा तोला वंदना हे। अरे वाह। तो ये गीत के मैं आप ला दो लाइन सुना देता हूँ। सर, बहुत बढ़िया। जगन्नाथ में तुरही बाजे रे भाई, तुरही बाजे रे भाई, श्वेत पीताम्बर ओढ़ाइए, शीला सोत मा चौका पोते रे भाई, धन सतनाम कहाइए। संत शिरोमणि माता अमरौतिन के लाला, गिरधपुरी जनम भूमि पिता महंगू बाबा। संत शिरोमणि माता अमरौतिन के लाला, गिरधपुरी जनम भूमि पिता महंगू बाबा। आजा आजा गुरु मोरे अंगना में हो, आजा आजा बाबा मोरे अंगना में हो। तोला वंदना हे हो, तोला वंदना हे हो, गुरु घासी बाबा तोला वंदना हे हो, तोला वंदना हे हो, तोला वंदना हे हो, गुरु घासी बाबा तोला वंदना हे हो। ये रहना बसना कहाँ होथे, तेखर बारे में बताना। मैं मुंगेली जिला, अरे वाह। ये मोर गांव पथरिया हरे। हाँ। मैं यहीं के रहवासी हरव। ये पथरिया मोर करम भूमि हरे और जन्म भूमि मोर बिरगहनी गांव हरे, जो ही मुंगेली डिस्ट्रिक्ट में ही है। ऐसे अपन के पढ़ाई लिखाई कहाँ तक, कैसे कहा जाता? मैं पढ़ाई संगीत में एमए करे हूँ। अरे वाह। खैरागढ़ यूनिवर्सिटी से। और अभी मैं बिजनेस मेडिकल चलाता हूँ मैं अभी। गंगाश्री मेडिकल मोर माँ के नाम से है। हाँ, हाँ। तो मैं मेडिकल के संचालक हरव अभी। भैया जी, एक जो कहे जाए सिंगर के लाइफ कैसे होथे, का का अपन तैयारी करथो, गाना रिकॉर्डिंग करवाए जाथा, तो का तकलीफ के सामना करे पड़थे? वैसे तो तकलीफ बहुत होथे, लेकिन जो आवाज़ वाले बात के है तो ये गॉड गिफ्टेड होथे। सही बात। एला कोई भी ऐसे रियाज तो करे लगथे हर चीज़ बर। हाँ, सही बात है। लेकिन ये भगवान के देन होथे, जो आवाज़ होथे वह कोई कोई मा भगवान के कृपा होथे, जेकर नाम से अच्छा लगथे, पब्लिक मन पसंद करथे। तो बस पब्लिक के मया दुलार के लेके हमन गीत संगीत के सफर में भी निकले हन। वैसे भी आप मन कितना सारा ऐसे गाना रिकॉर्डिंग करवा चुके हो, मार्केट में आ चुके हैं, क्या जाता आप? रिकॉर्डेड गाना तो ऐसे मोर पास अभी 20 से 25 गाना होही अभी, लेकिन मार्केट में मोर अभी 10 से 12 ऐसे है जो यूट्यूब चैनल में भी वर्तमान में सर्च करे से आप ला दिखाई दिही। ऐसे का। भैया जी कहिथे एक सिंगर जब आथे तो कोई देख के आथे, तो आप मन कोई इंसान ला देख के आ रहे हो जेकर से बहुत कुछ सीखे हो, I think. देखो, हम जो रेडियो जो चलत रहिस पहली समय के बाद। हाँ, रेडियो सुन के ही हम ये सब चीज़ के शुरुआत करे हन। तो रेडियो कलाकार, बहुत सारे ऐसे कलाकार हैं, मस्तुरिया जी है, केदार यादव जी है, केदार कश्यप जी है, और आदरणीय खुमान साव जी है, ओकर संगीत में जतेक भी गाना बजे है, वो सब गीत ल मोला अभी एक गाय के मौका भी मिले है मस्तुरिया जी के मंच में। और मोला आज भी वो सब गीत मुखाग्र याद है। और मन आइडियल भी बने हैं आप? हाँ, हाँ, मोर आइडियल हरे वही मन। उनके नेक्स्ट अपकमिंग कौन सा सॉन्ग, एकर बारे में बताओ ना हमारे दर्शक मन ला। अभी हमर जबरदस्त सॉन्ग आने वाला है सीजी फोक रंग चैनल में। ददरिया पैटर्न के कर्मा गीत हरे और एकर अभी शूटिंग के तैयारी चलत है। तो मैं ये गीत के आप ला दो लाइन अभी बता देता हूँ। बहुत बढ़िया भैया, जरूर। बरसे रे पानी, ओहो। भुइयां मा बरसे रे, बरसे रे पानी भुइयां मा बरसे, तोला देखे बर रानी मोर नैना तरसे। तोर बिना जीहूँ कइसे वो, अरे हाँ रे मोर दौना पान, तोर बिना जीहूँ कइसे वो। बहुत बढ़िया भैया, कब तक आ जाए ये एल्बम, कहा जाता? ये अब एकर फिल्मांकन और एडिटिंग के काम चालू करबो अभी। हाँ। फिर ओकर बाद बहुत जल्दी आप मन के सीजी फोक रंग चैनल में दिखावे मिलही। ये थी आप मन से आपके फेवरेट गाना के फरमाइश करबोन, काबर कोई सिंगर मन के भी फेवरेट गाना होथे। बहुत पहली मैं गाए रहे गाना ला, 2007-8 में गाए रहे हूँ। ये मा करण खान और मोना सेन के अभिनय में एला फिल्मांकन करे गे रहिस। कैसेट के जमाना। टेप कैसेट के जमाना, वीडियो बने हे गाना के। अभी एवीएम चैनल मालिक हे, वो ओकर माध्यम से केके कैसेट में डले हुए हे। तो ये गाना के मैं आप ला दो लाइन बता देता हूँ। जरूर, जरूर। बादर मा चंदैनी कस बगर जाना वो, बादर मा चंदैनी कस बगर जाना वो, ए रात रानी कहर जाना वो, ए रात रानी कहर जाना वो। तोर बिना बिरथा जवानी लागे वो, मया के अधूरा कहानी लागे वो, तोर बिना बिरथा जवानी लागे वो। मया के अधूरा कहानी लागे वो, संग म पहा ले जिनगी ला जनम जनम ले, तरस तरस जीना बेईमानी लागे वो। संग म पहा ले जिनगी ला जनम जनम ले, तरस तरस जीना बेईमानी लागे वो। फूल गे मन फुलवा तैं उड़िया न रे, फूल गे मन फुलवा तैं उड़िया न रे, गीत मोर भौंरा मया के गा न रे। मैं आप ला एक चीज बताना चाहूँ। जरूर। ये गीत म जो गायिका हे, वो मोर दीदी स्वर्गीय लक्ष्मी कंचन जी, जेला कोरोना काल म भी ओकर देहावसान हो गे। ये गीत के हम जब भी गाथन तो बहुत याद आथे दीदी के। और जहाँ कहीं भी हे, दीदी अपन जगह म बहुत अच्छा सुख शांति से रहे। संगवारी हो, भैया के गाना आप मन सुन सकत हव जाके यूट्यूब चैनल में। भैया बताइस कौन सा गाना एकर आए हे, लिंक वगैरह भी चैनल के डिस्क्रिप्शन में है, कौन सा चैनल में है, गाना भी लिंक डिस्क्रिप्शन में है, चेक करो एक बार जरूर। भैया ला आशीर्वाद जरूर दे, गाना एक बार जरूर सुनो, बहुत अच्छा सुपर डुपर हिट गाना है। अभी तो पंथी धुन बहुत ज़्यादा चलही, ठीक है ना। तो फिर मिलथन कोनो अन्य सिंगर के इंटरव्यू, ओकर रियल लाइफ स्टोरी अपन चैनल में लेके।